तेरी खुशबू का, तेरी खुशबू का पता करती है, मुझ पे एहसान ये हवा करती है। तेरी खुशबू का पता करती है, मुझ पे एहसान ये हवा करती है। हमें उस राह पे नहीं चलना, ऐ मालिक, हमें उस राह पे नहीं चलना जो मुझे तुझसे जुदा करती है। ये राम के दीवाने हैं साहब। हाँ, ये राम के दीवाना हे। अउ राम के दीवाना हे, न तो ओला अर्थ चाही, न धर्म चाही, न काम चाही, न मोक्ष चाही, कुछ नहीं चाही। जइसे यहाँ के मोर रहइया, मोर भाई मन, बहिनी मन, बेटा मन, बेटी मन, सब काम बुता ला छोड़ के, घर दुआर ला छोड़ के, जे दिन के आयोजन हे ते दिन तन मन धन से अपन आप ला समर्पित कर देथे। ओला करथे कोन? बस वही कर सकत हे जे राम के दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, अरे महल मिले या मिले टुटहा खोंधरा, चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। हरि बोल। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त राम मस्ती में आग लगे। अरे जौहर कर देबे का? ये बस्ती में नहीं बेटा, अउ ये बस्ती में कभी लग भी नहीं सके। काबर? ये बस्ती मामूली नो हे, मोर महतारी के बस्ती हे। हाँ? कबीर साहब का कहे हे? याद हे? का कहे? बता ना, का पढ़थस? का पढ़थस? अरे, का पढ़थस? 10वीं। 10वीं के लइका ला अगर त 7वीं के, 5वीं के, 6वीं के विषय के बारे में पूछबे, नहीं बता सके। काबर? कक्षा बदल गे, विषय बदल गे। अउ हद कर दिस सरकार, हर साल पुस्तक बदलथे। हाँ? कबीर साहब कहे, बेटा ध्यान से सुनना, का कहे? कबीरा खड़ा बाजार में लिए कुलाठी हाथ, जो घर फूंके आपने, वो चले हमारे साथ। समझ में नहीं आए? छत्तीसगढ़ी में बतात हंव। कबीर साहब कहिस का, मैं आगी धरे चौक मेर खड़े हंव, जेन ला अपन घर ला फूंकना हे, ते मोर साथ चलत जा हो। सुनइया कहिस, करम छांट दिस ददा। साहेब का कहाथे, जेन अपन अपन घर ला फूंकहूं तेला मैं आगी देहूं का? काखर करम छांड़े तेन अपन घर ला फूंकही? लेकिन ये कबीर के वाणी बेटा, याद रखना, ये कबीर के वाणी हे। ये वाणी ला समझे बर अउ सुने बर पान ठेला म गुटखा खात खात सुनबे, समझ में नहीं आए, यहाँ आना पड़ही। यहाँ कबीर साहब, ये छानी वाले, ये लेंटर वाले, ये खदर वाले घर ला फूंके बर नहीं कहे, त काला कहे हे? कबीर साहब तो ये घर ला फूंके बर कहे। आज भरत जी महाराज सब ला बार दिस, फूंक दिस अउ निकल गे। अउ जे राम के दीवाना हे ना, जे राम के दीवाना हे ना, तो ओला अर्थ चाही, ना धर्म चाही, ना काम चाही, ना मोक्ष चाही। तो का चाही? का चाही? हैं? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। ये राम दीवाना हे, निकल गे, अयोध्या ला लात मार के निकल गे। हाँ, मैं कहिथंव, ये जंजीर फिल्म ले जेन बनाइस हे ना सर जी, ये लाइन ला पढ़िस होही पहिली, के ओरिजिनल दीवाना काला कहिथे। हाँ, ओरिजिनल दीवाना अगर कोई हे राम के पीछू, तो भरत जी हे। ओला पढ़िस होही वो गीतकार ह, तब लिखिस होही का? का? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को न घर चाहिए, न दर चाहिए। कृपा से भरी नजर चाहिए, नजर चाहिए। चल, हमू मन जाथन मंदिर, भक्ति खराय रहिथे। आप मन ल कहत हंव मैं, कतका? 11 रुपया, 11 रुपया काबर? 10 रुपया के नरियर कहाँ मिलथे? मंदिर म मिल जाथे। 1 रुपया के अगरबत्ती महाराज, स्पेशल पैकिंग, भगवान कसम, ओखर पैकिंग ल देखबे, ओखर कीमत ल देखबे, विश्वास नहीं होय। स्पेशल पैकिंग, काखर? वो अगरबत्ती के पांच काड़ी रहिथे बेटा, पांच। वो फाड़, पांचों काड़ी ल एक साथ जला, जलाए के बाद नाक के तीर में लेके सूंघबे, जरा धुंगिया नहीं देवय। खुशबू तो बहुत दूर के बात हे, बिन धुंगिया के अगरबत्ती काखर बर? भगवान बर लेगथन हम। अउ अपन घर बर का लाथे? हैं? 50 रुपया के 25 काड़ी वाली अगरबत्ती। पाइनएप्पल, जेड ब्लैक, स्वर्ण चंपा, रजनीगंधा, नाइट क्वीन। अंगना में जला के पड़ोसी के दुआरी में बैठ के सूंघथे। अउ का कहिथे, मैं अगरबत्ती लाए हंव, पूरा मोहल्ला भर खुशबू देथे। अरे चालाक, तैं वो अगरबत्ती लाए हस ना, तेला भगवान ला सुंघवाए बर नहीं लाए हस, पड़ोसी मन ला सुंघवाए बर लाए हस। हाँ? ये राम के दीवाने सब ला छोड़ के निकल गे। काला छोड़िस? दौलत छोड़ी दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। कोन छोड़िस? भरत जी महाराज। काला छोड़िस? दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। राम के प्रेम में दीवानों ने राज घराना छोड़ दिया। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। ए जेन कैमरा लगास ना, कैमरा जेन लगास ना, कैमरा, त टोटल हमी बस में देखात हस। नहीं, ओमन ज्यादा देखा। नहीं, नहीं, मैं समझ गया हूँ, तोर पीछू डाहर तक आँखी होही। एखर सेती, नहीं, नहीं, एखर सेती कहात हँव। तुमन का कहिथव, लाइक सब्सक्राइब कीजिए। कहिथव ना, हो सकत हे पाछू वाले मन का कि हमला देखायच नहीं, त हम काबर सब्सक्राइब करबो। अब मोला बस देखाबे त मैं एक झन मोर सब्सक्राइब करे से कुछ नहीं हो। अउ तोला मोर नाम ले तोला व्यूअर नहीं मिले, तोला ओही मन देखही तब मिलही। ओइसने आप सबसे निवेदन करता हूं मैं, ये चैनल वाले मन का कहते हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, तब ये ला यूट्यूब ह अवार्ड देथे, है ना, अवार्ड देथे। जब ये टीवी चैनल ला, यूट्यूब चैनल ला हम लाइक करथन, सब्सक्राइब करथन, त ओला इनाम मिलथे। त मैं त ये कहिथंव, आप राम के कथा को लाइक कीजिए, राम के कथा को लाइक कीजिए, राम के भजन को लाइक कीजिए, राम के चरणारविंद को लाइक कीजिए। अगर आप राम के कथा को लाइक करेंगे तो राम खुद आपको सब्सक्राइब करेंगे। हाँ, ये सब लोग छोड़ के निकल गए। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। राम बजरंगी, बजरंगी, संग संग रे के संगी, और को लगा भोला। ये दिल, ये दिल काखर? जोर से बोल। ये दिल, ये दिल, का लेना, का देना, का पाना, का खोना। बेटा, चार लाइन सुनना, मोर बेटी मन भी सुनना, भाई मन भी सुनना, चार लाइन सुनना। सब कुछ, सब कुछ कमाना, रुपया कमाना, पैसा कमाना, धन कमाना, दौलत कमाना, सब कुछ कमाना, लेकिन जिल्लत को छोड़कर। बदनामी मत कमाना, फजीहत मत कमाना, अपमान मत कमाना, सब कुछ कमाना, सब कुछ कमाना, जिल्लत को छोड़कर। नीचे के लाइन, नीचे के लाइन समझ में आए तो ताबीज बना के पहन लेना, समझ में ना आए गुड नाइट मैसेज बना के सेंड कर देना। नीचे के लाइन, ऊपर लाइन, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, और बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। हाँ? इज्जत खतम, सब खतम। फटफटी लुटा गे, कोई बात नहीं। घर लुटा गे, कोई बात नहीं। कार लुटा गे, कोई बात नहीं। अरे, बैंक बैलेंस लुटा गे, कोई बात नहीं। टाइगर जिंदा है, नाम काफी है साहब। सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर, अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना। किसी दीन को, दुखी को, बेसहारा को 10, 20, 40, 50 दे देना। क्यों कि जाना है सबको दौलत को छोड़कर। काले ला काले ला साथी पप्पा ला का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। काले ला काले ला साथी का बना का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। अपन तो भैया ठाढ़े बैरागी, हाँ। अपन तो भैया ठाढ़े बैरागी, बहे त पानी, अरे बरे त आगी, बस राम चरण ह ठिकाना हे। ये दिल, ये दिल, ये दिल। आप मन से निवेदन, आप मन चुपचाप रहू। मोला पता है तुमन शुरू से दीवाना हो। मैं एती बर के वाले मन के नाव लेके ऐसे ऐसे करत हूँ। कोनो दीवानी थोही। तुहरे बेटा है राम ह, तुहरे मन के बेटा है। अउ बेटा कुछ ऐसा काम कर देथे कि महतारी खुद अपन बेटा के दीवाना हो जाथे। हाँ, ये दीवानी दीवाना जेन बात है ना बेटा, ये ला ना आजकल के ना, आजकल के ये ला एखर शब्द ला, एखर अर्थ ला बदल दे सर जी। दीवानगी होना चाहिए बाप ला भी बेटा के लिए, महतारी ला भी बेटा के लिए, अउ बेटा ला भी दाई ददा के लिए। हाँ, अब ये जहाँ मिलथे ये राशि, फिर वही राशि हा राम दीवाना होथे, जैसे भरत जी महाराज राम के दीवाना है। ये दिल, ये दिल, मोर कुछ नहीं बिगड़े। लाल हरा नीला पीला बत्ती वाले बात नहीं है। आखिरी कार्यक्रम है, जतका जोर ले मैं बैठ जाऊं, मोर मर्जी। नहीं, नहीं, ये बात ला बोल देथव ना, कतको झन बेकार लगे धर लेथे। मानस मंच के अवहेलना हो रहा है, बत्ती का अवहेलना हो, अरे हम राम का अवहेलना जिंदगी में कभी नहीं करेंगे। बत्ती कौन है? बत्ती तो हमरे बनाए। हम चाहे जतका पई चालू कर ली, बंद कर ली, किसी सर जी, ये बात है। ये दिल, ये दिल, ये दिल, ये दिल, ये दिल राम दीवाना है, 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 ये दिल राम दीवाना है। बोल सियावर रामचंद्र की जय। भरत।